पगे लागां बापसी। ओम जी थारे। तो मने कहे? हाँ। भगवान सुखी रखे। आज कऊं तथ है उनी? आज अमावस्या है। अमावस रो कांई बारे में थोड़ो हुणाओ मने। आज हाली अमावस्या है, बहुत मोटो दिन है। अमावस, हाली अमावस दिन हुगन देखी जाए। हाँ जी। ठीक है नी? हुगन देखने के बाद रे में अमावस दिन रे में आखा तीज है, आखा तीज आने वाली है। हाँ। अमावस के बाद में। ठीक है नी? जी। एन बाकी तो आज हाली में आवे, हाल भी जो बावण जूनी रीति अनुसार हाल खेड़ी जाए। मतलब होया करे। दस्तूरी। अपनी दस्तूरी होया करे, अपने मारवाड़ी, खेत में जाना रोटी। मारवाड़ी संस्कृति के अनुसार। जी। हाँ। बीजो वर में केड़ो है? वर बहुत अच्छो रहेला। न्यो। हाँ। हमने पड़ोसी बाबा रामदेव रखिया भाई। हाँ, कौन है? लक्ष्मणो जी? हाँ, लक्ष्मण जी नी। लक्ष्मणा जी। ठीक है उमा जी, कोई कमी नी आवे, जमानो आवे अरूड़, मोटी आवे कराड़ियां, जमानो आवसे अरूड़, मीठा बोलसे मोर। वाह प्रभु। हाँ ना, थे देखो तो खरी, यार धोनी रो दलकार पड़े है, न कम कंदेव सभा सुणे है मारा धणी। हमें थे कोई कमी नी है, बाजरी खूंटा ही नी बीरू दाऊं, कूदवा देना पड़े। पातो जी दूर दोगे नोवा हमो भारो लइए। अन कोई कमी नी रहे, थे देखो तो खरी। वाह रे वाह लक्ष्मणा जी। थे देखो केड़ो जमानो आवियो ने केड़ो अरुगे ने हगनो में तो देखो। ए ओमजी पधार्या रा। आपरे हाथों हाथ भगवान है। हाँ, आज तो आ तो भाई में बीजों में लेन आया रा, आपने थला हवल दीदी, अन बैठा रया, बात कीधी, डूडा काढ़्या, जमुना री हगन बाळिया, गुड़ियो बोलायो, पण गुड़ियो बी वसार कीधा, पण गुड़ियो बोल्यो, जरे जमनो बोलावो, जमनो बोल्यो। पूरो घराणो बोल्यो। पूरो घराणो बोल्यो, कोई कमी आवे नी, अन जमनो आवे अरूग, खेती करो भैया, बीजू आपरे कहूँ, खेती करो धापे। वाह। ठीक है।